आज देखु आमर आज आलू पनीर रोटी मनोज आज पनीर तरकारी बन देखा के टेस्ट केमती मैंने देखे प्राय एक नंबर बढ़िया एक नंबर मनोज आज पूरा जमे के बन कौन कौन पकईचु कि मनोज कौन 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 पकईचु मनोज बन बढ़िया बन बढ़िया आदर खाली आउटे कौन कहलु ग्रीन मटर टे पड़ता है कैप्सिकम टे पड़ता बहुत आउट टेस्ट बोले टेस्ट